श्री शिव महापुराण सुने बर सियान मन आए हे, गोठ बात करबो कहाँ ले आए हे और जो पंडित प्रदीप मिश्रा जी के श्री शिव महापुराण यहाँ चलत हे, ओखर बारे में का कहना हे, मिश्रा जी के बारे में का कहना हे, जाने के प्रयास करबो। दाई, सबले पहले अपन नाम बताबे, अउ कहाँ ले हस? मैं रवान ले आए हूँ, मोर सोनिया नाव हे, देवांगन। अच्छा, ये का धरे झोला में? मोर सामान सुते बसे के। सुते बसे के? हाँ, व्यवस्था। व्यवस्था? हाँ। कब के आए हस यहाँ? मैं काल आए हूँ। काल आए हस, 1 तारीख के? हाँ, काल आउ गे रहे। अच्छा। रात का इहाँ गे हूँ। हाँ, हाँ। सामान हमरा। जी, जी। तो शिव महापुराण ला सुनत के साल होगे तोला? मोला शिव पुराण सुनत, अब शिव पुराण तो ये दे अभी हम इतना सुनत हूँ, वैसे भागवत सुनत मोर बहुत सुन। बहुत सुन रहे हस? हाँ। अच्छा, कैसे लगथे सुनथस त? मोर मन ह मंग लागथे, उहाँ चल देते त ऐसे लागथे मोर मन ह। कहाँ जाए के मन करथे? भगवान के स्थान में दर्शन करे बर। अच्छा, तो जास काबर नहीं त? मैं जाथंव। जाथस? हाँ, मैं रोज शिव पूजा के मर करे मंदिर में जाथंव। अच्छा। मोला वहाँ कम से कम मोला, मोर नतनीन हम, मोर परदेसी ब्याह कब होइसे? बहुत दिन हो गए। बहुत दिन हो गए। ओतका दिन के मैं शिव में जाथंव, मंदिर के दर्शन करे, मैं रोज दिया जलाथंव। अच्छा। रवान में पूछड़ भी जा। अच्छा, शुरू से शंकर भगवान के ते भक्ति न? पहली से करत हंव भजन। अच्छा। रवान में हाँ, हाँ। एक नंबर ही हरे भक्ति। अरे बाप रे। भागवत उगवत होथे ना, आगू में बैठथे इही, अउ इही बहिनी मन ना हुकारू देथे। अच्छा। महाराज मन ना, अउ 3 बजे रात के जाग जाएगा, बाहर कोनो गांव के मन नहीं जाने, आगे अपन घर में बुता करथे। अरे बाप रे। फूल माला पहिना देथे। जाने भैया, गांव के रवान गांव में। अच्छा, पूरा सेवा करथे, मतलब, अउ कहीं 25 साल माहौल हो गए। अरे बाप रे। शिव पूजा करत, ओ में ना शिव जी रही सपना दीस मोल बना दे बेटा के बनवाए। ओकर बाद शिव जी के मूर्ति ल कोनो कहीं लेके चोरा के, घंटी लेके चोरा के, उहाँ हागय, मुतय, सब करय। आज तक के वो शिव जी के पूजा ल मैं करत हंव। का नाम हे तोर? मोर विश्वनाथ नाव हे। जी। देवांगन। देवांगन, ठीक, ठीक। त दाई सुन ना, पंडित प्रदीप मिश्रा जी कथे, एक लोटा जल अउ सबो समस्या के हल। हाँ। होथे हल? हाँ, होथे। पक्का होथे। मैं अभी, मैं हाँ, शनिचर के दिन गे रहेंव भाटापारा। हाँ। मोर भाई दोनों। हाँ। अउ मोर तबियत बहुत खराब होत रहिसे। अच्छा। अउ परिहार के साल कुआर में दही तुलसा पी डारे हंव। एकादशी दिन तबियत खराब होइसे, दुआस के मोर मरे के निबत आ गिसे, मोर भाई मन आ रहिसे सकरी ले देखे बर। अच्छा। मोला ना एक झन संत आइस, पिंवरा के, ओती देख दाई। पिंवरा के दू पुरुत पहिर के, अउ गला में दसने पंछल डार के, अउ उदरास के माला पहिरे, अउ का कहिथे, कमंडल धरे हलावत आइस। अउ उही दिन में मोर बेहोश रहे, जाए के नंबर लग गे रहिसे। तब ले आइसे, त तोला कहिथे, दुश्मनी में तोला गिराए के बहुत कोशिश करिस, तोला नहीं गिरा सकिस। मैं आ गेंव, अब ते नहीं मरच, ते बाँच गेच, ते अभी जीबे, अइसे कहिस। त शिव पूजा ल घर के मन कहिथे, डोकरा मोर पउर बीतिसे। त डोकरा कहिथे, अब जांगर थक गे डोकरी, ते झन जा कहिथे। मैं कहिथंव, एकरे भरोसा में जियत हंव, मैं किसी के विश्वास नहीं करंव। संसार जगत उठी ते उठन दे, मेरे ईश्वर से काम कहियो ना। अच्छा। तब मैं जात हंव, अब मैं लबरी हूँ, मोर गांव के राजा महाराजा वैष्णव मन करा पूछ के आ जाहूँ। नहीं, नहीं, सही बोलत हो बे दाई। ना भैया, हाँ। रावतपुरा सरकार ला जानथस? हाँ। हाँ, ओकरे हमन पक्का चेला हन। दुनों भाई बहिन। दीक्षा ले हन एक झन अउ मोर बहिन ते हुआ, मोर बहिन चल दी। ओकरे चेला। 2006 में ले हन हम। सुन ना भैया। 2006 में ले हन दीक्षा। ओती देखो, ओती मोबाइल डान। हाँ, 2006 में हन। हमन उपास रहे। हाँ। गुरुदेव कृपा से ना हमर ओतका दिन के हमर भागवत संकल्प नहीं कराए हैं, तो हमन ना हमर अच्छा दाई, तोर कतेक उमर चलत होही अभी? अब मैं मोर ओतेक ला नहीं जानंव, मैं पढ़े। नहीं, ये उमर में घलोक अभी उपास रथस? अब उपास ला मैं छोड़े हंव, अब नहीं रहे सकों कि तबियत खराब हुए, बिजली चटक गे रहे, मंदिर में जात रहे। हाँ, हाँ, ठीक। मोदी के यह मता। और भागवत के ना, ये तिथि बंधा गे। हाँ, अच्छा। भागवत के नहीं कर पाए रहे। ठीक, ठीक। मोर गुरु कोई त नहीं, मैं रोज शिव पूजा में जात हंव और रोज मैं दिया बार के मैं मंदिर ले आत हंव। चलो। मोला मनखे पासे बर चल दी त मोर तबियत परन दिन खराब हो गे। हे भगवान, मैं शरण में जाहूँ कि मैं आए हंव भाई।